नमस्कार डॉक्टर टिप्स को स्वागत करुछि मो प्रियंका। आम शरीर रे जहाँ भी छोट बड़ समस्या देखा दिए ताको अवहेला करबा उचित नुहे, कारण ए समस्या ही दिने भविष्यत रे किछि बड़ क्षति पहुंचाई पारे आम शरीर को। आज आमे एभली एक समस्या को नहीं आलोचना करबा जहाँ कि सोइला बेले ए समस्या देखा दे थाए। आपण भाबुथिबे कोन ए समस्या? आज्ञा हाँ, घुंगुड़ी, जहाँ कि आपण अवगत न थांते किंतु आपणकर आखपाख लोक एहाकु नहीं डिस्टर्ब होई थांते। प्रायतः लोक कारण खोजंती घुंगुड़ी हेबा पछरे कौन रही कारण, कहीं घुंगुड़ी हुए। आज आमे ए सबु को नहीं आलोचना करिबा एवं घुंगुड़ी रु बंचिबा पाई कौन सबु रही उपशम, जो मानकर घुंगुड़ी होची सेमानक पाई कौन रही चिकित्सा पद्धति, ए सबु को नहीं चलंतु आरंभ करिबा डॉक्टर टिप्स। आज आलोचना करबा पाई आम सहित स्टूडियो रे उपस्थित रहिछंती डॉक्टर प्रीतम छोटराय, छाती और फुसफुस रोग विशेषज्ञ सम हॉस्पिटल रो। सर आपन को आलोचना को स्वागत। थैंक यू। नमस्कार सर, घुंगुड़ी एक रोग की काहे की घुंगुड़ी हुए, कौन घुंगुड़ी? नहीं, घुंगुड़ी गोटे तो रोग नुहे, बट गोटे सेरा गोटे अवस्था। जदि आम ठीक टाइम रे ताकू चिकित्सा न करूँ, ठीक टाइम रे तार डायग्नोसिस न करूँ, ताले परवर्ती स्टेज रे एटा गोटे रोग आकार रे परिणत हबो। आउ से रोगर अन्य ना हैला ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया। एटा प्रोग्रेस घुंगुड़ी जदि ठीक टाइम रे ट्रीटमेंट न होउची ताले इट विल लीड टू अ डिजीज कॉल्ड ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया। आउ एटा कहा को भी हे पारे, साधारण पिलांकठू आरंभ करी बड़ मानक पर्यंत कि बयसर किसी सीमा नहीं यहाँ पर्टिकुलाली कौ रेस या पर्टिकुलर कौ लोक को हबनी बोली माने नहीं। बट घुंगुड़ीर आमर विभिन्न प्रकार तार जो अच्छी विभिन्न प्रकार सबू घुंगुड़ी असुविधा करेनि। फास्ट ऑफ ऑल घुंगुड़ीटा एक्चुअली कह गले आमर से एयरवे जो अच्छी पार्शियल कोलैप्स ऑफ द एयरवे। जेतले आमे सोचू सेतले आमर बॉडी जेतले स्थिर हो जाए, माइंड काम हो जाए, सेतले जनरली से मसल्स गुड़ा भी ऑल्सो वीकनेस हो जाए। मसलटा जो वीकनेस हो जाए से टाइम रे आमर जो से मसल तक जो टंग रो मसल किंबा जो जति रिलेटेड मसल्स गुड़ा वीक हो जाए, जो कारण आमर घुंगुड़ीटा सृष्टि हुए। से कारण घुंगुड़ीटा सृष्टि हुए कहीं से एयरवेटा आमको छोट हो जाए। सो एयरवे कहीं सेटा तो एमती जना पड़ेनी, सेटा गोटे साउंड करे जोटा कि आम कहूँ घुंगुड़ी। आ घुंगुड़ीर कारण विभिन्न प्रकार हो पारे, कारण विभिन्न तार विभिन्न प्रकार अच्छी घुंगुड़ीर। गोटे तो अच्छी सेंट्रल हो पारे, तार विभिन्न प्रकार घुंगुड़ीर तार माने जदि कह तार टाइप्स अछि कि सर? टाइप्स कहया जाउथली से टाइप्स हमर बेसिकली अच्छी तार डिवाइडेड तीनटा प्रकार जो टाइप्स कह गले ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया रो तीनटा प्रकार डिवीजन करा जायछि। गोटे हला सेंट्रल एपनिया, गोटे हला ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया, आ गोटे हला मिक्स्ड एपनिया। बट बेसिकली घुंगुड़ी रिलेटेड हला एटा हला ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया रे अंडर रे आउछि। आमर कौन जदि जोटा सेंट्रली जो गुड़ा थाए सेंट्रल एपनिया जो कहती, जो नॉर्मल स्टेट रे जो निश्वासटा आमर धर 10 सेकेंड रु कम रही जाउची किंतु रेस्पिरेटरी पैरामीटर को किसी असुविधा करनी, सेटा कह जाउची सेंट्रल एपनिया। बट सेंट्रल एपनिया रो ब्रेन को गोटे डिफेक्ट कि ब्रेन रो टेम्पररी जो ग्लिच कहती तार स्टिमुलस देवाकू सेटार जदि ट्रांसमिट हो पारनी सेटा कह जाउची आमर सेंट्रल एपनिया। ऑब्स्ट्रक्टिव एपनिया कौन कह, ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया कह जोटा कि एपनिया जोटा कि आमर निश्वास आमर 10 सेकेंड रु अधिका रोची, आ जोठी रे आमे डिस्टर्ब हो जाउछु, माने हठात आमे उठी जाउछु, हठात आमे चमकी जाउछु, हठात आमर निश्वास भांगी जाउची। यही सब जदि कारण यही सबू तक रिलेटेड जो आरंभ होची देन आमे भाविबा जे एइथरे रेस्पिरेशन रो रोल रोची। तो रेस्पिरेटरी पैरामीटरटा सेठी अफेक्ट करछि, जो कारण आमे जेतले भी सोइथिबा आपण देखुथिबे जे आमे बहुत टाइम रे हठात चमकी उठी जिबा कि हठात आमे पोजीशन चेंज करछु कि हठात आमे
से सबुतक रिलेटेड होची हमर ऑब्स्ट्रक्शन कहना आमर जोटा जो निश्वास पाइपटा को माने विभिन्न कारण जदि डायमीटर तार कमी जाउची आ जेमती गोटे नॉर्मल आमर फॉर एग्जांपल नॉर्मल गोटे ट्यूब रे जतले नॉर्मल एयर जाउची और हठात से ट्यूबटा कंप्रेस होउची से कंप्रेशन जगू ही ए जो घुंगुड़ीटा आमर हुए जनरली जतले सेंट्रल अपनिया को आमे ट्रीट न करू केतले केतले सेंट्रल ऑब्स्ट्रक्टिव ट्रीट न कले सेरा मिक्स्ड आकार हुए बट आमर ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया मेजरली 90% रो अधिका लोक को एफेक्ट करे आ एटा गोटे मेजर एबे कहा जाउची इट इज अ वेरी बिग थ्रेट कहा जाऊ कि कहना एटा जगू भी एटा विभिन्न सिस्टम को भी एफेक्ट करे आमे आगो को मते आलोचना करबा सर आ गोटे कथा जे कि एज कथा आपण कहतले यार किछि एज लिमिट नाही कि जा पूर्व को जे बयस बढ़िले हुंगुडी मारंती प्रयत किंतु आज काली तो देखु युवा बयसर मध्ये हुंगुडी मारुचंती एमिति कि छोट पिलांक निकटरे मध्ये हुंगुडी मारिबार हम देखुछु घुंगुडी रो तो किछि बयस नाही कि बयसर किछि सीमा नाही घुंगुडी को स्टेज रे को एज ग्रुप रे भी हे पारे बट फर्स्ट ऑफ ऑल आमे देखिया पड़ियो जे घुंगुडी रो कारण बाछिया पड़ियो घुंगुडीटा कौन पे होची एक्चुअली किछि एयरवे रो डिफेक्ट एयरवे रो रूट रे किछि डिफेक्ट अछि जो कारण कंप्रेशन होची कि पार्शियल कोलैप्स जो घुंगुडी मारुची कि एमिति में देखाई जोटा कहले आपण पिला मानक केस रे जनरली हमर गोटे अछि टर्मिनोलॉजी नाक झार टिके नाक बोनटा जोटा कोंती सेप्टम नाजल सेप्टम सेटा टिके डिविएशन थाए एटा प्राय बहुत 70 to 80% यंग पिलांकर डिविएटेड नाजल सेप्टम कहा जाए किंबा तंग तंटी रे गोटे पॉलिप थाए किंबा किछि गोटे तंकर जदि तंटी रिलेटेड किछि हुए सेटा मध्ये सेटा घुंगुडी प्रोड्यूस करे सो इट इज नॉट नेसेसरी कि घुंगुडी ओनली बड़ मान को होबो कि एज ग्रुप कथा जो पचारले सेटा छोटो पिला को मध्ये एटा इफेक्ट करिवो बट हमकु फर्स्ट ऑफ ऑल कॉज जानियार अछि हमें घुंगुडीटा कोन पे होची तार आमे ता से अनुसार देन आमे प्रोसीड करबा ट्रीटमेंट मॉडल सब कारण रही छि सर जदि आमे आलोचना बे बढ़ाइबा घुंगुडी रो कारण को नै कोन कहबे घुंगुडी रो कारण हला मेनली कहया गले ओबेसिटी ओके आज रो डेट रो मैक्सिमम जदि देखा जीवो तो मैक्सिमम हला ओबेसिटी माने मोटापा जो लोक माने मोटापा ओबेसिटी गोटे होची तार हमर लाइफस्टाइल ता बहुत चेंज हे गलानी तादरे अल्कोहल मध्य रोची लोकंकर जो जीवन प्रणाली सो सेटा गोटे रोची ता धरे मध्य रोची जदि याकू आउरी एग्रावेट करची जे जदि किछि कोमॉर्बिड कंडीशन दार अछि जेमति धर से थायराइड जर धकार अछि हाइपोथायराइडिज्म केस रे हबो हाइपोथायराइडिज्म केस रे हबो जदि एई सब केस की कहार जदि सीवियर हाइपरटेंशन रक्तचाप जदि कहार अछि कि डायबिटीज कहार जदि अछि मध्य सेही मानकु हमु देखा जाइछि जे मैक्सिमम केसेस of obstructive sleep apnea but majority case आजीवन द maximum rate of cases increase with obese patient कहना लोकर जदि जे मोटा होची जोठी कि BMI हमर जदि मोर देन 30 होची देन अगेन सेटा इज अ रिस्क फैक्टर कहया गले गोटे रिस्क फैक्टर हमर obstructive sleep apnea कि जो कारण अगेन आपण मानकर घुंगुडी होची तो सेटा को हमको आग तो ओबेसिटी टा को कमे पड़ियो माने सेटा तो हमें कथा बा जो लाइफस्टाइल मॉडिफिकेशन बिल्कुल आपण निहते भाबे सब बुझे देले जे प्राय तो लोक जानि पारंती नाही घुंगुडी को साधारण भाबे नियंती घुंगुडी कोन एवं एहा द्वारा कोन प्रभावित होची ताकू नै मध्ये हमें आगो को आलोचना करबा सर जेभଳି भाबे आपण कहउतले कारण को नै हमें आलोचना करथले जेतले जने घुंगुडी मारंती से जानि पारंती नाही ताकू के कहिले से अवगत होंती यार किछि मात्रा वा फ्रीक्वेंसी किछि रहिछि कि केते बा दरकार फ्रीक्वेंसी मात्रा माने जदी हमारा मोर देन 10 सेकेंड्स जदि मोर देन 10 सेकेंड्स रहला देन वी विल कंसीडर दिस एज और सेटा को कहा जाए अपनिया तो जनरली हमारा अपनिया और लेस देन 10 सेकेंड हैला हाइपोपनिया तो अपनिया और हाइपोपनिया इंडेक्स को हमें देखि कि तार सिवियरिटी हमें डिसाइड करू जेमति कि माइल्ड मॉडरेट और सिवियर फॉर्म रे अछि जो जदि ऑब्स्ट्रक्शन टा केते परिमाण रो अछि माइल्ड परिमाण अछि कि मॉडरेट अछि कि सिवियर अछि सो माइल्ड हला 15 to 5 ru 15 हला माइल्ड मॉडरेट हला 15 to 29 इफ इट इज मोर देन 30 देन गोटे पैरामीटर अछि इफ इट इज मोर देन 30 then we will think it is a very severe form
तो ता देहरे भी मध्य बहुत जिनस देखा अच्छी आमर BMI देखार अच्छी बॉडी मास इंडेक्स देखार अच्छी ओबेसिटी देखार अच्छी ता देहरे गोटे अच्छी मेल कारण आम देखा जाए पुरुष मान केस रे एटा अधिका हुए काहे कि सर देखा दियो अधिक अधिका है बिकॉज मेनली से माने मे बी तंकर ओबेसिटी जोगु कि तंका लाइफस्टाइल जोगु कारण से प्राय तो देखा आम ईस्टर्न पार्ट ऑफ दिस कंट्री और द ग्लोब आम देखा जाए पुरुष मान लाइफस्टाइल टा टिके अलग प्रकार माने से माने बहुत कह गले माने दे आर नॉट डिसिप्लिन्ड कह गले सो से कारण तंकर बहुत कम एज रे भी आमको देखा जाउछि अन्य हाइपरटेंशन कि डायबिटीज से मधुमेह रोग रक्तचाप रोग एगुड़ा बेसी इफेक्ट करछि सो बेसिकली देखाई कि जदि टोटल ग्लोब रे देखिबा थ्रू आउट द वर्ल्ड आम देखाई जे पुरुष माने मोर एफेक्टेड विथ दिस ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया पुरुष मानकर बहुत अधिका देखाई तो सही क्लासिफिकेशन जो माइल्ड मॉडरेट सीवियर सेटा को आमे पुणी देखिया को टेस्ट करिया गले ए जदि आमे कारण सेटा भी आमे जानि परिबानी कारण जनरली जो पुरुष धर तार पार्टनर ही कहि परियो जे केते से घुंगुडी मारुची न कि न मारुची सो इफ इट इज मोर देन मोर माने एमती घुंगुडी मारु जे लोक साइड लोक डिस्टर्ब होउची कि बार बार उठी जाउचंदी कि हठात चमकी जाउचंदी कि बार बार फ्रिक्वेंट यूरिनेशन जाउचंदी आ यार सबुटु बड़ डिमेरिट हला जे जहार अच्छी घुंगुडी जहार अच्छी माने घुंगुडी की ऑब्स्ट्रक्टर स्लीप एपनिया जहार अच्छी से ताको दिन जाक खाली निद लागिवो सर जो माने घुंगुडी मारी थांते रात रे से मानकर निदटा कंप्लीट होई न थाए डिस्टर्बेंस कोन सब देखा देई थाए डिस्टर्बेंस तो देखा जाए जे तंकर निद्रा जो जहार कंप्लीट होउनी ता पर दिन रो से माने एंटायर डे तंकु कुआजियो डे टाइम सोमनोलेजेंस और डे टाइम स्लीपीनेस माने पूरा एंटायर डे ताको निद निद लागिवो आ जो कारण से माने किछि लेथार्जी लागिवो किछि काम करिया को इच्छा प्रकाश करिवेनी आ तांको टायर्ड लागिवो फैटिक लागिवो जो जदि निद इनकम्प्लीट कार होची तापरे इरिटेशन हबो बहुत प्रकार देखाई जे बहुत जनकर मूड स्विंग्स हुए मूड स्विंग्स पर इट विल अल्टीमेटली लीड टू मेनी माने देखा जाय जहार 8 प्रकार निद कंप्लीट न होइची इवन से बहुत गुड़ा सिस्टम ऊपर भी इफेक्ट पकेबो इट विल अल्टीमेटली लीड टू मायोकार्डियल इन्फार्क्शन इट विल लीड टू स्ट्रोक इट विल लीड टू डिप्रेशन इट सबू प्रकार सबू सिस्टम रे एटा इफेक्ट पड़िबो आपनकर रेस्पिरेटरी सिस्टम विल बी अ फेलियर आपनकर रेस्पिरेशन भी बंद हो जाय पारे रेस्पिरेशन बंद हेले अल्टीमेटली इट विल लीड टू एनी काइंड ऑफ अरेस्ट और a person may even die जणेकर जदि घुंगुडी देखा देइछि धीरे धीरे गोटे अन्य रोगर मथ कारण साजुछि ता से केमिति जानिबे हमर गोटे नॉर्मल टेस्ट अछि ता कोआ जाय पॉलीसोमनोग्राफी टेस्ट और स्लीप स्टडी रे आमे जनरली जेमती आपनकर ईसीजी हुए सेमती आमे गोटे लोक को गोटे स्लीप लैब रे ताकू कहबू आमे से राति जाक सेठी से सोइबो ता धेरे जमती आमे ईसीजी रे सब मॉनिटर लगौछु से मॉनिटर लगेगी आमे पूरा एंटायर राति आमे तार सब पैरामीटर्स गुड़ा जे केते थर से स्लीप रे इज इट कांस्टेंटली से सोउची ना केते थर अराउजल होउची केते थर से उठुची केते थर डिस्टर्ब होउची तो केते थर तार जो हार्ट रेट हो कि रेस्पिरेटरी रेट केते थर डिस्टर्ब होउची केते थर कमी आउची सेटा से मध्य आमे देखिबु जे केते सैचुरेशन कमुची जेमती बॉडी रो नॉर्मल ऑक्सीजन सैचुरेशन 98-99 रहिया कथा इन जनरल रूम एयर रे से जो स्लीप एपनिया जो मान का पेशेंट देखा जाय छी जहार सीवियर फॉर्म तार जनरली सैचुरेशन जनरली कमी जाए मे बी कहा कार देखा छी 70-80 तो सेटा इट इज अ वेरी अलार्मिंग कंडीशन जो टाइम रे हमर कारण ऑक्सीजन सेति जेति बॉडी को दरकार से परिमाण रे ऑक्सीजन ताको मिलुनी तो ऑक्सीजन जेहेतु न मिलुची सो सेठु आरंभ हला जेतरा आपनकर नॉर्मल पाथवे ऑब्स्ट्रक्शन होची से जदि ऑक्सीजन प्रॉपर्ली मिलनी इट कैन लीड टू ब्रेन को सेति ऑक्सीजन मिललानी लंग्स को सेति ऑक्सीजन मिललानी तो अगेन से जो सेंटर गुड़ा धीरे धीरे डीएक्टिव होवा आरंभ करिवो एंड इट विल लीड टू मायोकार्डियल इन्फार्क्शन कहली जेमती स्ट्रोक कहली इवन रेस्पिरेशन सिस्टम टाको भी इट विल शट डाउन द रेस्पिरेटरी सिस्टम
and once the respiratory system shut down then it will cause to ओके आमे जानिले कौन सबू रिस्क फैक्टर सबू रही आ जदि भी घुंगुड़ी जो मानकर देखा देउची सेमाने याकू बिल्कुल अवहेला करबा दरकार नै कारण एहा आउ रोग को बा अन्य रोग को मध्य या डाकी आनी थाए सर आमे जानिले जे टेस्ट सबू कोन रही आपण कहउचंती किंतु साधारणतः लोक माने जो मानकर घुंगुड़ी कंटिन्यू रहउची से माने डाक्टर कर परामर्श केतेबेले नेबे कारण जण जणकर डेली बेसिक रे घुंगुड़ी होइता आउ केते जणकर केबे केबे घुंगुड़ी होइता ए भितर फरक सबू कोन रही सर जो जाए नॉर्मल प्रोसेस रे किसी असुविधा हैनी से जाए लोक याकू केबे गुरुत्वर नेबेनी ओके सो मोर मेसेज ए जे घुंगुड़ी जो भी फॉर्मेट हो जदि गोटे घुंगुड़ी धर आज है काली है परन है आमको फास्ट ऑफ ऑल जानवर अच्छी जे घुंगुड़ीर कारणटा आग बाछार देखार अच्छी कहीं घुंगुड़ीर ओनली कारण न थाए रेस्पिरेटरी अल्टीमेटली रेस्पिरेटरी सेंटर को एफेक्ट करिवो बट आमको कॉज देखार अच्छी जो को कारण जो होउची स्ट्रेस रे भी सर घुंगुड़ी होइता स्ट्रेस रे एते घुंगुड़ी होबन कहीं स्ट्रेस रे किसी ऑब्स्ट्रक्शन होनी स्ट्रेस रे किसी ऑब्स्ट्रक्शन होउची बट सेटा आपनकर कार्डियक रेट हार्ट रेट हिरका बढ़ाई दबो रेस्पिरेटरी रेट बढ़ाई दबो बट घुंगुड़ी आड़ को जीवन घुंगुड़ी आड़ को जीवन कहीं घुंगुड़ी हवा को हेले आमे पार्शियली आमको सोईबार अच्छी हाँ आपण कहि परिबे जदि जोठी इन्फ्लुएंस अछि स्मोकिंग रो जोठी इन्फ्लुएंस अछि अल्कोहल रो अछि दैट विल लीड टू घुंगुड़ी कौन सब आरो रही चिकित्सा पद्धति जदि कहबा ट्रीटमेंट मोडालिटी जदि वंस आमे डायग्नोस कलु जे यार ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया अछि तार आज पर्यंत बेस्ट मेथड हैला सीपैप थेरापी कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर है जे जनरली जमती आमर धर नेबुलाइजेशन गोटे गोटे मास्टे थाए तो यहाँ जनरली गोटे मास्टे थाए जोटा कि राति शोला बेलू आम मुहरे लगो मुहरे रे राति जाक रहीटा जनरली कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर आम देखुचु जे स्लीप रे जदि वंस आम स्लीप अपनियार कारण जानीगलु तो टंग फॉल हो जाउची कौन यहाँ कन्स्टांटली गोटे पॉजिटिव प्रेशर दब जो कि टंग फॉल हेनी आ कंटिन्यूअस प्रेशर रे गोटे आमे बेसिकली आमर टार्गेट है जे एयरवे जोटा अच्छी एयरवेटा पेटेंट रहा दरकार पेटेंट माने इट शुड बी क्लियर लाइक एट टाइम्स जो स्लीप रे आमे देखुचु कोलैप्स हो जाउची एयरवे वॉलटा तो पार्शियल कोलैप्स को रिवर्स करिया को हले आमे ए जो सीपैप थेरापीटा आमे करू ए जो डिवाइसटा जो हेची ए डिवाइसटा यूज कले इट विल गिव अ कांस्टेंट सपोर्ट और इट्स अ कांस्टेंट माने कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर तो कांस्टेंट एयरवे आमको जीवो आ हमर एयरवेटा पैटर्न रहबो आमे निश्वास नबार कष्ट होबनी एंड आपण इवन आमे देखाई स्टडी बहुत गुड़ा स्टडी कराई देखाई जो मान को एटलिस्ट 3 मंथ्स आमे गोटे दउछु ट्रायल ताधरे भी आमे देखुछु जे आग इनिशियल फास्ट डे रे आमे तो ट्रीटमेंट करूछु ट्रीटमेंट रो मोडालिटी देखुछु सिवियरिटी फॉर्म देखुछु सिवियरिटी फॉर्म परे नेक्स्ट डे मध्ये आमे ताको डाकुछु देखु काना गोटे अछि ऑटो सीपैप माने ऑटो कंटिन्यूअस पॉजिटिव एयरवे प्रेशर बट ऑटो प्रेशर रे प्रॉब्लम हला जे ता पर सेटा कांस्टेंटली गोटे पैरामीटर अछि 5 ରୁ 15 सी ऑटोमेटिक सी आपनकर स्लीप को से टाइट्रेट करियो बट स्लीप रे टाइट्रेशन माने ताको मॉडरेट करियो बट जनरली हमर मोर फर्स्ट डे स्लीप स्टडी रिपोर्ट परे आमे गोटे दिन ताको डाकी की पूरे टाइट्रेशन करी ताको टाइट्रेट करी एक्जेक्टली केते तांकर दरकार 3 मास देखिला परे आमे देखिबु काना ता धरे भी सब पैरामीटर गुडा कमी जो ताको माने ताको निद ठीक रहइबो सी इरिटेशन कमी जिवो जो आमे कहू जो दिन आग बसी काम करे को इच्छा नहीं फैटिगनेस इरिटेशन ए जो सिम्टोमेटिक जदि कमी कमी जीवो तो ऑटोमेटिकली आपन ब्लड प्रेशर हेरिका जदि जने नॉर्मल सोउची कांस्टेंटली तो ब्लड प्रेशर हेरिका भी नॉर्मल रहउची तो ब्लड प्रेशर नॉर्मल होउची ता कोमॉर्बिड कंडीशन जदि आमे जनरली आमे देखुछु जो माने मोर मेल पर्सन और फीमेल पर्सन मोर देन 50 इयर्स आ जहार किसी कोमॉर्बिड कंडीशन अछि जेमति हाइपरटेंशन हाइपोथायराइडिज्म किंबा डायबिटीज प्रिसाइसली यदि एगुड़ा यदि किसी अच्छी कापारे तार आमे तांको जनरली 3 मंथ्स रे थरे फॉलो अप पे डाकू सर आमे जदि कहबा लाइफस्टाइल किछि परिवर्तन करबा आवश्यक रहउछि कि जेमति कि स्लीप हाइजीन कथा कोंतु जो खाद्य पानीय को गुरुत्व अधिक दबा पाई पडुछि कि एकुनी कोन सा टिप्स देबे लाइफस्टाइल मॉडिफिकेशन नित्यांत दरकार ए केस रे कना लाइफस्टाइल मॉडिफिकेशन नो बिकॉज़ आमे नॉर्मल जेमति नॉर्मल हमको गोटे नॉर्मल बॉडी मास इंडेक्स मेंटेन करिया दरकार आमे माने आमर मैक्सिमम कना मैक्सिमम देखाई छै एडी लोक माने जो अधिका मोटा हो जाउछंती ओबेसिटी हला प्राइमरी कॉज
यार प्राइमरी कॉज हबार तो लाइफस्टाइल मैंने आम जनरली आम मेंटेन अ प्रॉपर नॉर्मल स्लीप हाइजीन मेंटेन अ प्रॉपर रेगुलरली एक्सरसाइज करवा मॉर्निंग वॉक रे जीवा एक्सरसाइज करवा आ बेसी जो कह फ्राइड फूड आम जो बहुत आजिकली फास्ट फूड कह जाऊ कि फ्राइड फूड कह जाऊ कि जंक फूड कह जाऊ एगुड़ा जनरली अवॉइड करवा कथा कहीं आमको यहाँ मत देखाई आगु एगुड़ा किसी नाला जो जाए ये फास्ट फूड इवोल्यूशन पर ही देखा कहीं तापर ही बीपी डायबिटीज कोलेस्ट्रॉल एवरीथिंग से जो से खाइबा प्रकार और लाइफस्टाइल जोगु होची आ अल्कोहल अगेन आजिकली जो पीढ़ी से माने अल्कोहल गोटे पार्ट ऑफ लाइफ और पार्ट ऑफ लाइफस्टाइल कहउचंदी टिप्स कोन दवा पई चाहेबे जो मानन को घुंगुडी न हेबो जेबे पई ने घुंगुडी न होबा अगर टिप्स माने घुंगुडी न होबार टिप्स हला जे फर्स्ट हला जे प्रॉपर वेट प्रॉपर लाइफस्टाइल नॉर्मल जोड़ा नॉर्मल रूटीन आमे जेमती नॉर्मल काम करबा नॉर्मल फूड जंक फूड को आमे वी हैव टू स्टॉप जंक फूड वी हैव टू बी वेरी कॉशियस अबाउट व्हाट आमे खाऊचे कते कना फैट्स बहुत गुड़ा खाई दे कैलोरीज बहुत गुड़ा माने अच्छी तो प्रॉपर कना देखा जी इवन देखा जी प्रॉपर हेल्थ आ प्रॉपर वेट जे मेंटेन करूचंती ताका केस रे एते एप्रिया गोटे उपयुक्त लाइफस्टाइल को आम अवलंबन करबा एठी आवश्यक करूची धन्यवाद सर आपण आसिले एवं आम सहित आलोचना रे अंशग्रहण कले आज आम जानिले जे घुंगुडी काहे को हुए कोन सब यार कारण रही और जदि आपण को से समस्या देखा देउची ताले आपण मध्य सावधान हो जांतु कारण या फ्यूचर कथा जदि कहबा भविष्य रे किछि बड़ रोग को मध्य डाकी आनी थाए तेनु ठीक समय रे सबु रोगर जेबळी भाबे चिकित्सा आवश्यक रही थाए घुंगुडी रो मध्य सेबळी ट्रीटमेंट रही समय तो शेष होईची डॉक्टर टिप्स को आम एठी रखुछु नमस्कार।